नणद का सूत नणद पूंछ बांध दी। अरे ए है एक टाइम आया तीन। राम राम जी सारा ने, एक और नए ब्लॉग में आपका स्वागत है। उम्मीद करां भई थे सारा ठीक ठाक होग्या, मैं भी ठीक हाँ। टेम हो रहा है भाई सवेरे का 6 बज रहे है नी। राम राम ले लियो सुनील के पापा की। राम राम भाई, सवेरे 6 बजे की राम राम। और भाई डांगर पशुआं नीर दिया, दूसरा चा को पैक मार लियो। धुवाई करया, फिर तीसरा चा को पैक मारया, फिर काम करया खेत में जाके। और भाई। फिर आगे रोटी खा के सो गया। फिर 2 बजे फिर खेत में चल गया। और ये काम चल रहा है भाई। इब की काम कम हो गयो खेत में मेरा पापा को, हैं, कि काम दब गयो नी हो। ये तो बस पानी पानी लाणो है, खाद खूद आरो सारो निमड़ गयो। कह भाई कदी कदा स्प्रे करनी है। और ये बेलो हो गयो सुनील को पापो। और धान धून कैसा है आपका? सही है। सही है। धान धून बढ़िया खड़े है भाई फिलहाल तो। अरे एक जोटो सो और मार दिया, मालक बरसण हो तो और ही सही हो जा रही। और बरसण हो के बेरो है, बरसी जाए, ने भी बरसे भाई। एंगी माया एक नहीं है मालक की तो, मालक का आगे अपनो कोई जोर कोनी। जको अपने हाथ में है बा चीज आपां कर सकां, और कोई मालक हर चीज अपना कोई हाथ में कोनी, नी है। अरे दादी सुनील उठ्या कोनी, आज सुनील की वाईफाई का बेरो कोनी भाई के रोल हो रही है, वाईफाई कोनी चालण लाग रही काल की। और वो भी आज को काम बेंगो भी रह गयो आज। अरे दादी उठे भाई 7 बजे रात ना, सारा दिन फिर भाई हंडे जाए थक जिए, दिन के कोनी उठी जाए। तो बात है कुछ ऐसी भाई, दिन में सारा दिन की रूटीन दिखाऊंगा थाने, जो भी घर गृहस्थी को काम है वो सारो शेयर करांगा थारूं। और यो भाई 11 बज गया। और इब काम बणियो सासू बुआ मारो आज। और आज भाई की बिचड़ गयो, कोई कागज कार्रवाई आवे, कोई धरेड़ा, मेरो पहचान पत्र है, वो आधार कार्ड है, और पैन कार्ड वो कोन पायो कई देर तो। और बिंगो कोई वो बैंक बांक में मांग राख्यो भाई। यूट्यूब याट्यूब की कोई पेमेंट आवे ने, जद बांगा कोई बे सैन सान करवाण खातर है, वे कर दो बार तो मांगे ही है। तो बस नी ले जाओ आज, जद बे पाया कोनी कही दे तो बा में बिचले री। अर पड़्या बे भी कापी के माई धरेड़ा। जद बे फेर बे पाया बे टोह दिया, फेर लगते ही बोल्या के यो पंखो होले होले चाले के, इबी ताई गारंटी में है। तो बो बेंगो कार्ड टोह दे, फेर बिंगो कार्ड टोह दियो। तो आज तो भाई मैं कागतां कागतां में ही रहगी मैं तो टोण में। जद करगे ने आज मोड़ो हो गयो। और 10 तो, 10:30, 10 तो न्यू बजे है। आज आधो घंटो भाई फालतू हो गयो। हाँ, हाँ। और ठंड हो गई। और आज की भाई पून चाल गई ठंडी। न्याल सा हो गया सागे ही, और सागे जद ईब तो ठंड है, फिर बर्फ पड़ेगी। शाम ने ज्यादा बळत हो जिए। ईब तो पून चालेगी, ईब तो 12-1 बजे ताई पून चालेगी, फिर 2 बजे बाद में है नी, ज्यूं दिन छिपेगो ज्यूं ही बळत होएगी, ज्यूं दिन छिपेगो ज्यूं ही गुम होएगो उबड़ास। अरे भाई, इंग दादी की राम राम ले लियो आज, इंग दादी राम राम कोन करी। राम राम भाई साहब, राम राम तो मैं कर ली भाई। राम राम बी में कोन करी, इम कोन करी थी। इम कोन करी, राम राम। ब्लॉक में। सारा ने राम राम भाई। और भाई। छोटा ने, मोटा ने, और बूढ़ा ने, ठेरा ने, जवाना ने। सही बात है। सारा ने। सारा ने भाई। अर कदे काम भाई होला होवे, कदे तो तावळो बण जाए, कदे भाई मोड़ो ही हो जाए, बिचल जावां जद। घर गृहस्थी को काम इसो ही होवे भाई, के करां, कदे की कर देणो पड़े, कदे की देणो पड़ जाए। और फिर वो मिस्त्री आ गयो बिजली आरो, तो बी खातर चा चू बणाई। सागे ही एक दो भी दिन में फोन आ गया। सारा ही। फोन अटेंड करण लाग गया। नणंद को फोन आयो भाई राजस्थान आरी को, तो बा हंसे ही, काल मैं शॉर्ट वीडियो बणा राखी बा, भी चीनी लेके आइयो। जद बा हंसे ही के भाई तू तो चीनी मंगावे, मैं तो कोनी आऊं के। या हंसे ही के भाई म्हारे बरस्यो कोनी, और चीनी ल्याणा और म्हारो ब्यूंत कोनी भाई, मैं तो कोनी आवां। तो भाई के करां, तो मको भाई थोड़ी लियाइयो। जितनो ब्यूंत हो इतनो लियाइयो भाई, ल्याणी तो पड़ी मको। फेर मो भाई हांसा आए धोळा मो आज यो। फेर भाई बांगे तो कोई जेठ को दोईतो दाईतो यार चालतो रहे जद बिचारी आई कोन जाए। अरे इब कई बण तो बिचारी सलाह बणाई नी, आए दिन आए गेड़ा आंदी ना बांगे काम हो जाए खेत में। काम चाल जाए जद बे बापड़ी क्यूकर आवे बा। इब के काम कोनी। इब के भाई बरस्यो कोनी हो जद कई के काम है भी काबू कर राखी हुए। तो जद करगे ना आई जार के बिरो। फेर इब के बेंगो बिया हुक्म कोनी हो। बा कोन के दाना दाना पर मोर छाप होवे भाई। जद जो आवे जका के चुगणो लिखेड़ो है, बेहू ही आई जाए। इयां आयो भी कोन जावे। घणे परिवार में यही हुआ भाई। परिवार में के बांगे तो बापड़ा के 3-4 साल होगी, बांगे तो बापड़ा करड़ाई बहुत ही बढ़ रही है। कदे तो की हो जाए, कदे की हो जाए, बांगे तो बेचारा 12 महीना ही कोन लिकड़े। और यार कई बारी भाई यही हो जाए। नहीं चले भाई। और यही हो जाए भाई। घणे परिवार में वो कहे करे, घणो परिवार घणो सुखी, घणो परिवार घणो। हाँ, हाँ। वो सुख। सुख भी है और दुख भी है। दोनों चीज है। दोनों चीज ही हो जाए भाई। पण करे के भाई, कोई जोर कोन चाले मालक आगे, जितना सांस होए नी, बितना ही ले जाए, वो बहाना लागे। अब वो कहे भाई, मौत मरेड़े से बुरी कर दी। हाँ, हाँ। के करे फिर, इलाज तो कोनी कोई। अर के बेवा लिखेड़ी हो, बे बेवा ही जाणो हुआ है वो। हाँ, तो इब आपणो के बेरो है, इब आपणो के हिसाब हूँ लिख राखी है। जाणो हुआ तो केरो चालता फिरता ही चल दिया, नी केरो कितना दुख पावां। हाँ, कोई पतो कोनी। कोई भी पतो कोनी भाई, भगवान ने ही बेरो। अर भगवान ने के बेरो बापड़ो, बाबा तो अड़े लिख राखी है नी, बा बणेगी। ना भगवान टाल सके, ना देवी देवता टाल सके, अर ना बंदो टाल सके। जो बेमाता हाँ, जो लिख दिया नी, बे ही बणेगा भाई। चाहे की कर लियो बे, कोनी टले। वो दिन अर वो टेम तो टले कोनी। चाहे सात ताला भीतर रोक दियो। लिख दियो भाई। हाँ, हाँ। इवियां कदे कदे भाई फलाणी जगह जा रहे हो, जे नहीं जावा आ रहे, तो के बेरो ना ही होवा र। मन वो तो होवा र, घरां होवा र। मैं तो है सरार भाई, कोई बेरो कोन पड़े भाई। अर चीनी भी महंगी होगी, गुड़ भी महंगो हो गयो, अर तो ही भाई चा तो कोन छूटे। चा कोन छूटे भाई। हैं? ज्यादा और पीवा बलक ने। छूटे भाई। चा चू छूटे कोनी भाई, चाहे के 100 रुपया किलो जे कर दे तो के छूट जाई। इब न्यू कह दे सोनो का है, सोनो महंगो हो गयो का, सोनो महंगो तो सोनो के करावे कोन लोग? करावे। हैं? इब लोग सोनो ज्यादा और करावे बलक ने। क्यों के इब जना इयां सोची, यूं ज्यादा महंगो ना हो जा कदी। जद बे डरता ज्यादा और करावे। अरे जो कहेंगे घालणी होगी बुआ के टूम में, तो बे तो घालणी पड़ेगी। नाक कान तो। बे नाक कान तो जरूर ऊंधणा पड़ेगा, चाहे वो 5 लाख हो जियो। तो फिर जो चीज चाहिए की बात तो कराणी पड़े, चाहे कितनो ही महंगवाड़ो हो जाओ भाई। अर आपणी कोई चीज कोनी बधे। हाँ तो फिर इब का 80 रुपया किलो का दूध हो रही है तो आपरलो तो 80 रुपया को लगावे, आपरलो तो 40 हूँ अर 35 हूँ ऊपर लगावे ही कोनी। लगावे ही कोनी। तो के बेरो 80 हो रह्यो होलो, के बेरो 100 हो रह्यो होलो। आपणे तो भाई 40 हूँ ऊपर कोई कदी तो किसी भैंस बदल बदल के देख ली, किसी 40 हूँ ऊपर किसी को लगायो। कोनी लगावे भाई, कोई शहर सार में बिके तो 80 बेरो कोनी, गामां मां तो को 80 दे नी कोई। अरे भाई घरां मां घलावां तो ये है भई बे 60 तो दे दिए। ये कहें घरां घलावां नी, दूधिया को घलावां मोल, तो 60 को रेट तो कदे को ही हो रही है। बे तो लगा ले, पर आपणो दूध कोनी लेवे। अरे आपणे तो ये सोखो ही तो कोनी हो बिलोणा, अरे दिन के लागां भाजण ने रे, शाम का 9 बज जे। बिलोणा बिलोणा के सोरा ही है। तातो और ठंडो और बांग मां बहुत भाई रमाण हो जे। हैं? रमाण बिना तो कोई चीज कोनी। हाँ, तो फिर। अर तो ही न्यू कह दिया कह देसी घी 1200, 1000 है। इयां और कह दिए। हाँ, तो फिर। तो भैया कोई बेरो कोनी, के तो महंगो होगो और के सस्तो होगो, देखे आवांगा और बरते आवांगा। हाँ। जिसो पुगांगा, बिसो बरत ल्यांगा। बरत ल्यांगा। कह कोनी हो? इब चिंता करे हूँ केड़े है। झोली भरीजे है। चिंता करनी नहीं चाहिए। हैं? ते करां तो कर्यां हूँ क्यों हो? आप ही होवे, चिंता करी कोनी होवे। तो के वो थोड़ो हो जाओ सस्तो। हाँ, हाँ। वो तो ये साधन है। चालत भी यही हो भाई। तो भाई, आपां जावां मांया, पंखा तळै बुबड़ा सोवणे शुरू हो गयो नी। कुतड़े वो बहन तो जर दे पाकी के तावली खोली। तो इसी तावली खोले हो। हाँ, चल तो। कदे कदे तो रात में खुली पावे आज तक। तो या जेवड़ी ने बांधां जदी वो खोल लिया झपीड़ मार के रात ने। एन अटकल आ रही है। अटकल आ रही है, परसूं खुली पड़ी रात। हाँ, हाँ। रात तो कोनी खुली, तो रात तो जेवड़ी बांध राखी, और रात ने झटका तो मारिया। हाँ। खड़ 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 लाग रही हो। लाग रही, रात तो खुली। हाँ, हाँ, रात तो जेवड़ी बांध दी जद कोनी खुली। काल रात खुली। और इसी मारे झपीड़ जणा आदमी मारे झपीड़। जदी तो खुल जे भाई। हाँ, हाँ, अरे एकलो घरां होवे नी, तो ये जण के रोकण आदमी खोल लिए। और डर लगे। हाँ, हाँ। इब तो आपां तो ला बेरो है, कोई ओपरो होवे तो बिन तो कोनी बेरो होवे। इब मैं गाम जा रही, तो बड़े बा घंटी सी बाजे हो रात ने। ज्यूकर या आपां थाना में धरे राखां घंटी कोनी होवे। एतरा टाली सी बाजे, टन, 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 थोड़ी सी देर होवे बाजे, थोड़ी सी देर होवे बाजे। मैं मेरे माँ ने कहूँ, माँ, या घंटी सी कुकर बाजे है? कह बेटा, या तो कोई बळद बळद है, कह मैं जाण मैं बळद का बांध राखी है, कोई बाछी का बांध राखी है, इन्ने भीलां कानी के। हाँ, हाँ। अर बा बाजे, भाई माँ, मैं रात ने तो बूझ्यो कोनी, दिन का बूझ्यो, मैं तो सारा रात नींद कोनी आई। तो वाह, ना, ना, तो बाजे। हाँ, हाँ। या बा बाजे कोनी। या बाजे कोनी, मैं कहूँ भाई, ठम ठम के मूं कान मांडूं नी, जद तो बा बाजे कोनी। और थोड़ी सी आंख लाग जे नी, जद बा बाजे। मन तो सारी रात नींद कोनी, दिन का मैं मेरे माँ ने बूझ्यो, मूं माँ, उरे थारे उरे टाली सी के बाजे है घंटी सी। कह बेटा, आंगे इन्ने भीलां कानी बाजे, बान तो बेरो। हाँ, हाँ। तो भाई मेरी माँ तो सणक सणक सूती हो। मूं भाई मेरी माँ तो को बेरो पड़े नी, के तो कोई पड़दा की तो छानी को रहो। हाँ। वो कड़ियो सो एक लिकड़ रियो जो मूं कदे वो बाजतो हुए। ना, ना। वो क्यों कहे जे ये हम फड़फड़ावे नी, हाँ, हाँ। बाजे। हाँ, हाँ। और ये वो बंदे हाँ, माछर मुछर खावे नी, जद वे नाड़ मारे वो डांगरे। जद बाजे बा। जद बा बाजे, गळगे बांधेड़ी, मन लागे। गळगे बांधेड़ी है, वो जे मारे तो बाजे। हाँ, हाँ। वो नाड़ ना, वो जदी बाजे। और है तो भाई, मैं तो डर गई। रात ने नींद कोनी आई, दूसरा दिन बूझ्यो नी, मेली माँ ने जद जागे ने, मन तो नींद आई बावळो की। तो जद कहूँ ओपरो आदमी, ओपरो हुआ नी तो भाई, इयां हो जा जण कणा आदमी खोले है, कुतरियो तो हिस्सो खोले है। और डुगुड़न तो इसी बाण पड़ रही है, एकदम हिस्सो मारा वो सिर सूं। केवरो तो पंजा मारे हो। सिर मारे, एक में खुल गया। हाँ, हाँ। टक्कर मारे हो। हाँ, तो फिर। टक्कर का साथ खुल गया। ल्यो भाई बे, गर्मी होगी और सारो फिर एक ही दम बना ल्यांगा, फिर थोड़ो मोटो काम दिखाऊंगा शाम को के करां के ना। ईब को तो दिखा दिया थाने। ओ देखो भाई, आज ही चलो पंखा तले। आज इन दादी भाई मैं बैठ गई पहली उरे, जद बैठ गई जद थोड़ो सो बन गयो। और की पून चल रही भी आज, नहीं तो इन दादी का कालजो फड़कण लाग जाए, फिर बाज के वहां जावे हैं। और ए सुखा दी से ही उरे की तावड़ी और लाग जाएगो। अर डांगर पशुआं रो सारो काम कर लियो। अरे ओ सरियो सारो हो रियो है भाई, देख लियो। हैं, आथण तो काम हो जाए थोड़ो। हाँ। पशुआं ने सारा ने माया नुआ धुआ के पाणी पुणी प्या के बांध दिया, बैठे है सारा। अर उरूं बारा झाड़ी कर दी। अर माया हूँ सारो पोछो पाछो लाग गयो, सारो कंप्लीट हो गयो, एकर एकर तो निच हो गयो 3 बजे ताई भाई। अर शाम ने तो काम थोड़ो हुआ दिन के नाम। सुनील को पप्पो मारे सुत्यो है, ये सु ये आंख मीची है। मैं सूट दिखाना है। ये देखो भाई, नणद का सूट, नणद कुंची बांध दी। अरे ये है एक ये टाई एंड डाई तीजा सूट चालू है। वो है, एक बां कुआड़ करना पड़ेगा, कलबर कलबर में। दियो भाई, नणद को डाई तो एक सूट तो यो है, तीजा रो जो टाई एंड डाई चाल रही, यो सूट है। एक यो है सूट, प्योर भी चुन्नी है, सूती सूट है देखो। और एक सूट है यो, यो सूट लिया दो। प्योर की चुन्नी है और या इतनी मां कढ़ाई है। और माया भी बुनता सा है, ये देखी साई पेरा भाई नणद है। एक ये सूट है। और एक ये है। यो दो ही तीन दे दियो, नणद की दो ही तैयारी है साके, बिंगो है। और एक यो है। ये एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच तो सूट हो गया। और एक भैया पैंट बुशर्ट है। और या भाई चूड़ियां डब्बी दे दी, और गुड्डी के छोरी को काम आ जाएगी। और रुक जा, तू कर दे। ये दे दिया भाई छोटी बहन, पड़ोसन बहन, एक सूट यो, एक सूट यो, और एक सूट यो। ये तीन सूट है और एक यो कम है। ये दे दिया पड़ोसन बहन। और मैं भाई, एक तो चार सूट, एक पैंट बुशर्ट है और 500 रुपया दे दिया। तो भाई यो जुड़ियो है, और छोरियां भाई आवे बापड़ी चला के और अपना रखना चाहिए छोरी को भी, हो सके तो फालतू देना चाहिए, फालतू नहीं तो अगली को अपना रखना चाहिए, हैं। और एक भैया चुंदड़ी दे दिया, मेरे इसी दो होगी। मेरा भतीजो वो कावड़ ले आयो नी, जदे बड़ू ले आई, मैं सेम इसी चुंदड़ी लिया राखी भाभी रे, जदे बण लिया राखी, जद मैं ये दो होगी, एक सी मेरे या एक नणद ने दे दी, एक नणद ओढ़ लेगी, एक मैं ओढ़ लूंगी, हैं, एक हाथ में भी होगी। यो जुड़ी है भाई, कई हो किसो के लग गयो थाने लेणो देणो। अब लोग यार, मैं सारी इतनी बैठी है, थाई करां भाई, थाई करां भाई। राम राम भाई सारा ने। और हाँ भाई, सारा छोटा ने, मोटा ने, बूढ़ा ने, खेरा ने, सारा राम राम भाई सारा ने। इतना ही मारा भाई, बांग जड़े। राम राम मेरी भी। और भाई राम राम दी सानिया की भी। और की थाई कर लिया भाई, थाई करा री जदी से तो ही बना ले कर बिना ही कही। हाँ, हाँ। और कहने की जरूरत ही कोनी। कहने की जरूरत ही कोनी, गया तो फिर मैं बंद हो जावा। हाँ, हाँ। फिर मैं बात और भूल जावा। भूल जावा। करा तो। हैं? बस ही। बस ही फिर बनाऊंगा थोड़ी देर में। जा इन चार्ज लगाई या चार्ज करना। देखो भाई। हेलो। तन दिखे है। भाई बड़ा देखो। काल बनायो, आज स्टार्ट करियो, कई कमेंट आ रहे हैं। न्यू कहे सानिया बहुत बढ़िया लोग भाई, और पूरी सपोर्ट करे तेरी सानिया। और करे तो है ही बेटा ने। कदे कदे नीत की है भाई। नीत की ना, नीत की नात की ते तो कदे बना दे बोल ठीक है। और और के इलाज है। नहीं बना के सनील।